बाड़ी में मत डाकिला आस बाड़ी में गोटे जिनस देखी चलतु देखा सी कौन ए देखा बाड़ी भितर चलतु देखा चलतु देखा छतु बड़ छतु सकाल देखी छोट छोट होते लुचि देते दीटा छतु होती मात्र देखा आस केते बड़ बड़ है देखो केमती छतु उठी दीटा उठी आ उठी नहीं सका आसते छुट्टी जगह सब दिन तो मुझे आसना अने ये आम बैगण बाड़ी देखो तो आम बैगण बाड़ी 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 आम छतु देखुचु कौट देखिया बढ़ी बड़ छतु दीटा उठी से आउ कहीं पड़े जदि नटा कि जीव एत नटा जना पड़ ये नदिया गछ ना कि गछ नदिया गछ ये आम बाड़ी बैगन लगाई ये आम बाड़ी से भेंडी कलरा कौ गच बैगन पड़ी এইটা বড়টা बैगण पड़ी वर्षा केते जोर आम बड़ी से बड़ कटम पे आनी आउरी तू कुआड़े न नहीं चढ़ाई खुंटा तो उठे ओछा तो काठ भी दे बढ़िया एटा बढ़िया ना घस पथर तो पूरा डीरा देखो तो छत कूल छत के